श्रीनगर दी केह् गल्ल सनां, इत्थै होंदी बड़ी ठंड। श्रीनगर दी केह् गल्ल सनां, इत्थै होंदी बड़ी ठंड। मुंहा पर ठंडी ब्हा बजदी, मुंहा पर ठंडी ब्हा बजदी, जि'यां बजदी मम्मी दी चंड। ठंडू कन्नै नक्क बगदा रौंह्दा, ठंडू कन्नै नक्क बगदा रौंह्दा, जेबै रक्खना पौंदा पूना। न्हाने दी तुस गल्ल गै छड्डो, न्हाने दी तुस गल्ल गै छड्डो, सवेरै मुश्कल होंदा पानी छूह्ना। गलती कन्नै जे छूही लैचै, हत्थ जंदे झड़ी। गलती कन्नै जे छूही लैचै, हत्थ जंदे झड़ी। सारे शरीरै ठंड चढ़दी, सारे शरीरै ठंड चढ़दी, क्योंकि ठंड होंदी बड़ी। हीटर कमरे लाई रखदे, हीटर कमरै लाई रखदे, जां फिर बालने आं धूनी, मिट्ठी चाह् तुस भुल्ली जाओ, मिट्ठी चाह् तुस भुल्ली जाओ, क्योंकि चलदी छड़ी लूनी। दिक्खने ते बड़ा शैल ऐ भाई, दिक्खने ते बड़ा शैल ऐ भाई, पर रौह्ना थोह्ड़ा जेहा औखा। आगे ते इंतजाम करियै आएओ, आगे ते इंतजाम करियै आएओ, मेरा करेओ भरोसा। सिर मूंह खट्टियै रक्खना, बिंद निं करनी मजाज। सिर मूंह खट्टियै रक्खना, बिंद निं करनी मजाज। गल्ल मनगे ओ ते ठीक ऐ, गल्ल मनगे ओ ते ठीक ऐ, वरना जम्मू तोड़ी नक्क बगदा जाग। क्योंकि कुसै स्याने माह्नू कुलदीप हंस ने आखे दा ऐ, "आंसू पोंछने वाले तो बहुत मिल जाएंगे, आंसू पोंछने वाले तो बहुत मिल जाएंगे, मगर नक्क पूंझने वाला कोई नहीं मिलेगा।" इस करियै सर्दियां आवा दियां न, जेकर तुस इत्थै श्रीनगर आगे ओ ते अपना इंतजाम करियै आएओ ते अपना ख्याल रक्खेओ ठंडू च। ते कैसी लग्गी तुसें एह् डोगरी कविता, मिगी जरूर लाइक, कमेंट, शेयर करियै जरूर सनाएओ। ते साढ़ा यूट्यूब चैनल, जेह्ड़े साढ़े चैनल च नमें न, साढ़ा यूट्यूब चैनल सब्सक्राइब करेओ ते बैल्ल आइकन जरूर प्रैस करेओ। ते सनाएओ जे एह् डोगरी कविता कनेही लग्गी, जेह्ड़ी कि में श्रीनगर बिच बैठियै बनाई दी ऐ। ते इद्धू दा एक्सपीरियंस तुसें दस्से दा कि जे तुस बी श्रीनगर आगे ते अपना इंतजाम करियै आएओ, क्योंकि मिगी तुं'दी परवाह ऐ, क्योंकि में ठंडू च ठरेआं। में निं चांह्दा कि जम्मू दे मेरे भैन भ्राऽ इत्थै आइयै ठरन। इस करियै अपना इंतजाम करियै आएओ। मेरा इ'यै तुं'दे कन्नै आखना ऐ। बाकी जि'यां कि तुसें आखेआ, ते गल्ल मनगे ओ ते ठीक ऐ, नेईं तां जम्मू तोड़ी नक्क बगदा जाग। ते अग्गें थुआढ़ी मर्जी ऐ। जै डुग्गर, जै मां डोगरी। मम्मिये!